करिया मेछा वाले। ओ टुरी ल जल्दी पटा ले। पागल, इडियट कहीं का। अरे यार, सेक्रेटरी। क्या है? वो कौन है बेवकूफ जी? वो मेरा पीए है। ज्यादा ही शराब पी लेंगे हो। नहीं, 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 वो तो शराब को हाथ नहीं लगाता। तो फिर क्या पीता है? वो तो एमडी का पीता है। ये एमडी क्या है? मऊहे का। अच्छा, तो वो मऊहे का पी के आया है। जब मऊहे का पीता है तो सीधा महाकाल पैदा हो जाता है। हाँ, लेकिन ये बताओ यार, आप दोनों इधर कहाँ जा रहे हो जी? हम लोग ठाकुर का बहन राधा को लाने के लिए जा रहे हैं। लेकिन राधा तो मेरी खास सहेली है। तो चलो, हमको उनके पास ले चलो। मिलना चाहते हो? नहीं, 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 ओला घर ले जाना चाहथन भाई। ऐसी बात है ना, तो चलो मेरे पीछे पीछे आओ, मैं तुम्हें राधा से मिला चलो, देती हूँ। चलो। पागल कहीं का, ठीक है, चलना भी नहीं आता नालायक। वाह, अपन पाछू पाछू चल कथे, वो आगू हुरा म खड़े होबे त मैं कहाँ जाके देखूँ? चुप! राधा, अरे देखो वहाँ पे राधा खड़ी है। कहाँ राधा खड़ी है? ओकरा डोकरी कथरी ओढ़ के बैठी है। अच्छा, लगता है यार, ये सेक्रेटरी मुझे अभी तक पहचान नहीं रहा है। चलो, मैं खुद ही बता देती हूँ कि मैं कौन हूँ। अरे सेक्रेटरी। क्या है? थोड़ा सा सामने में जाओ और पीछे मुड़ के देखो मैं कौन हूँ। तिही राधा हस वो? मैं राधा नो हों। कोन हस पगली? मैं हनीप्रीत हों। हाँ, वाह, मैं ह राम रहीम हों। त तिही राधा हस वो? तो? का हे, नानचुक रहे त देखे रहेन। हाँ। या डंग डंग ले बात सरी बाढ़ गे त कहाँ ल चिन्हतेन? कोई बात नहीं बाबा, अब मैं बड़ी हो गई हूँ यार, मेरी कुछ हेल्प करो ना सेक्रेटरी। वाह, हमन तो करइया च हरन न रे हेल्प, धरबे। हाँ। सेक्रेटरी। क्या है? रास्ता तो बहुत सूना सूना लगेगा जी। त देवता झुप्पा जाबो। चुप पागल। अरे यार, कोई गीत वगैरह हो जाए तो बहुत ही मजा आ जाएगी। गीत? हाँ। गीत का भंडार। अच्छा, तो गाना भी आता है इसको? अरे, क्या क्या गाना नहीं आता मेरे को। हाँ। मेरे को गाना गवाने के लिए बहुत दूर दूर के लोग रेंगत लेगे बर आथे। यहाँ पर बड़ पथरा ल धर के। पथरा नहीं बे, नरिहर पैसा धर के आथे। सुनाओ गीत। सुनाओ। देखा है पहली बार, टुकुर नुकुर, टुकुर नुकुर। देखा है पहली बार सुसुआ मुसुआ के मियाँ। बदतमीज कहीं का, उसका कुछ गाना गाता रहता है पागल। अरे यार, वो सेक्रेटरी। क्या है? उसको नहीं आता है, प्लीज आप ही सुना देना जी। मैं सुनाऊं? हाँ। माँ कसम, जब लड़की मेरे खांद में हाथ रखती है तो मेरे को एकदम कुंवर कुंवर लगता है यार। और मैं रखता हूँ तब। जोरहा बोप के। ए टूरी फटाका वो, मोरे गाँव गलिया, मेला मड़ई मा झन करबे धमाका वो। मोरे गाँव गलिया, मेला मड़ई मा झन करबे धमाका वो। तोर फैशन हे खुल्लम खुल्ला, तोर बगल में घूमत गल्ला। तोर फैशन हे खुल्लम खुल्ला, तोर बगल में घूमत गल्ला। टूरी दनाका वो, ए टूरी फटाका वो। चलो। ए टूरी फटाका वो, मोरे गाँव गलिया, मेला मड़ई मा झन करबे धमाका वो। मोरे गाँव गलिया, मेला मड़ई मा झन करबे धमाका वो। ए पोकर्री फटाका वो। पागल कहीं का, ऐसी कोई गाना रहती क्या यार? मैं नहीं बाजे तहन अइसने कहि देथों। फिर और कितनी दूर ले जाओगे? यही तो है हमारा महल। ओ my God, इतना ब्यूटीफुल यार। पूरा बेशरम फूल। क्या? ये बेशरम फूल क्या है? ऐसे पोंगा पोंगा से रहता है। हाँ। अब वो कोई भी देवता में नहीं चढ़ता। फिर वो कहाँ चढ़ता है? वो हम दोनों भोरमदेव में चढ़ता है। हाँ। फिर जल्दी आवाज दो ना। ठाकुर। क्या है रे सेक्रेटरी? राधा आगे ठाकुर। अच्छा, अच्छा, मोर बहिनी राधा पहुंच गे। हाँ ठाकुर। ठीक, अउ प्यार से अंदर डहा भेज। राधा। क्या है? तोर भैया बलात हे। भैया जी अंदर में है। बंदर अंदर, अंदर। आ राधा, आ। दुबचेरा के मोर पावन अंगना मा तोर स्वागत हे मोर बहिनी, स्वागत हे राधा। प्रणाम भैया। ए राधा, हाँ। तैं का करत हस? पैर छू रही हूँ। ए राधा! रायपुर शहर में जाए के बाद मा अतना जल्दी ते अपन खानदान के रीति रिवाज ला घलो भुला गे। तो क्या हुआ? मैं तो एक राजपूताना ठाकुर हूँ मोर बहिनी, मोर खानदान में पाँव पर के नहीं। तो भैया? मैं तो गला से गला मिलथों राधा। ओ हाय भैया। हाय राधा, तोर से मिल करके मोला बहुत बड़ा खुशी होइस राधा। मैं भी बहुत खुश हूँ भैया। लेकिन मोर बर अइसन अउ का समाचार लेकर आए हस, हाँ। जेकर से मैं और खुश हो जाऊं? भैया। हाँ। मैं जब से रायपुर शहर गई हूँ ना, अच्छा, अच्छा। तब से पढ़ाई में ध्यान रखी थी। हाँ, हाँ। तो इस वर्ष अभी मैं फर्स्ट डिवीजन से पास हो गई भैया। बहुत बढ़िया राधा, बहुत बढ़िया। हाँ। अउ इसने ढंग ले अगर ते पढ़ाई करत रहिबे, हाँ। तो एक न एक दिन तो सचमुच में तैं चार में चांद लगाबे राधा। बिल्कुल भैया। और हमर ठाकुर खानदान के नाम ला रोशन करबे। हाँ। राधा, हाँ जी। तैं देखत हस मोर बहिनी? हाँ। जतना हमर महल अटारी, बाग बगीचा, धन अउ संपत्ति हवे राधा, वो तो है। ओकर मालिक तो मैं रहे हूँ। हाँ। लेकिन आज के बाद मा ये सारी संपत्ति के मालकिन तैं कहलाबे राधा। क्या भैया? हाँ। आपके रहते हुए ये जायदाद, प्रॉपर्टी मेरे नाम में क्यों रखना चाहते हो भैया? बहुत ही दुख के बात हे मोर बहिनी। हाँ। तोर बचपन से लेके अभी तक ते माँ और बाप के प्यार ला नहीं जानेस राधा। नहीं भैया। तोर परवरिश ला मोर हाथ से करे हों मोर बहिनी। हाँ। एकरे खातिर मैं कहिथों मोर बहिनी। क्या? अरे वो चंदा की चांदनी में तो तारा चमकत रहिथे। चमकते हैं भैया। अरे वो चंदा की चांदनी में तो तारा चमकत रहिथे। हाँ। बहन तोर याद में मोर मन हमेशा तरसत रहिथे। ओ भैया। लेकिन मैं ह तोला बड़े भैया होने के नाते एक ठन बात ला अउ बताना चाहत हूँ मोर बहिनी। क्या बात भैया? आजकल के जमाना एकदम बदल गे हवे राधा। पूरा बदल गई है जी। प्यार अउ मोहब्बत के जमाना हवे। हाँ। भौतिक सुख सुविधा के जमाना हवे। हाँ भैया। ज्ञान के चकाचौंध के जमाना हवे। हाँ। लोगन मन एक दूसर में मया पीरित ला बहुत जल्दी बांटथे मोर बहिनी। हाँ भैया। लेकिन वो जिंदगी भर में निभाए बर बहुत कठिन होथे राधा। हाँ। अरे घर के बेटी, घर के बहिनी, घर के नारी, एक घर के सिंगार होथे, घर के इज्जत होथे मोर बहिनी। हाँ भैया। जेकर कंधा में दो कुल के इज्जत के भार बने रहिथे मोर बहिनी। हाँ। आज तक महूँ आन बान शान से जीना सीखे मोर बहिनी। मोर मान मर्यादा के ख्याल रखबे अउ आगे चल करके अइसन कोई गलत काम मत करबे राधा, जेकर से मोर शरीर दामन में दाग आही अउ शर्म के मारे मोर सर हा हमेशा हमेशा के लिए नीचे झुक जाही। भैया, ऐसी कोई भी गलत काम नहीं करूंगी भैया, जिसमें आपको शर्मिंदा होना पड़े भैया। राधा, हाँ। तैं सूरज की तरह चमकबे बहिनी। हाँ भैया। अउ एक चंद्रमा के चाल चलबे। हाँ। मोर दुआ तोर हमेशा संग में हवे राधा। अच्छा। तैं हमेशा मुस्कुरावत रहिबे। ओके भैया। ए राधा। हाँ। वइसे तो मोर अंगना के सुंदर एक ठन फूल अस मोर बहिनी। वो तो हूँ जी। मोर आँखी के तैं तारा अस। हाँ। मैं तोर हर इच्छा ला पूरा करे बर हमेशा हमेशा के तैयार हूँ मोर बहिनी। भैया। हाँ। अब मैं गांव में आ गई हूँ ना। अच्छा, अच्छा। तो मैं अपना बगीचा घूमने के लिए ना जाना चाहती हूँ जी। ए मोर प्यारी बहिनी राधा। हाँ। तैं फिकर मत कर मोर बहिनी, तैं बगीचा जाए के जरा तैयारी ल कर, तैयारी ला। मैं पूरी तैयारी होके आ गई हूँ। हाँ, हाँ। सेक्रेटरी और मुंशी तैयार है। अच्छा, अच्छा। उन लोग के साथ जा रही हूँ भैया। जा सकथस मोर बहिनी। बाय। गुड बाय राधा, गुड बाय। अरे, अरे सेक्रेटरी। क्या है? इधर आओ। चलो ना, मुझे हमारी बगीची घुमाने ले चलो ना। ओ, बगीचा घूमे ल जाबे? बहुत ही मजा करेंगे, हाँ। पूछ, पूछी रे। अब ये का हमर बबा के चड्डा ल पहिन के आगे हस वो? राधा, हाँ। ये हमर गांव के परंपरा नो हे, हाँ। ये हमर छत्तीसगढ़ के रीति रिवाज नो हे। अगर ते अइसन कपड़ा पहिनबे ना, तो हमर गांव के कुकुर मन अब्बड़ भूंकथे। लेकिन मैं तो आने के समय लाने के लिए भूल गई थी। तुम लाने के लिए भूल गए ना? हाँ। तो ऐसा करना, वो सेल्ला में हमर घर हे। अच्छा। ओकर जाबे, ओकर हमर घर डोकी दाई साया लुगरा ला सुखो होही। हाँ। लेकिन चिरहा वाले ल पहिन के मत आबे, ठंडा अब्बड़ बढ़त हे, मच्छर उछल भर्रस ले खुसर जाही। कोई बात नहीं बाबा, लेकिन तुम दोनों ना जल्दी बगीचे में आ जाना ना। हाँ। बाय। बाय। हे गे, हे गे। सोचेंगे तुझे प्यार करके नगे। बेकरार कर दे ना रे। सोचेंगे तुझे प्यार कर दे ना रे, ए दिल बेकरार कर दे ना रे। बाहों में छुपाया तुमको, गले से लगाया तुमको, बाहों में छुपाया तुमको, गले से लगाया तुमको, मिला के कभी ना शर्म, कभी ना कभी। सोचेंगे तुझे प्यार कर दे ना रे, ए दिल बेकरार कर दे ना रे। हे रे, हे रे, ला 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 ला, ला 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 ला। संगवारी हो, आप मन तो मोला जानथो ना, इही गांव के लइका हरों। आपे मन के साथ में खेलकूद के बड़े हों। हमर घर के गरीबी ला देखते हुए मैं रायपुर शहर कमाय ल गे रहेंव। जब मोर माँ अउ बाबूजी के याद आइस ना, मैं घर वापस आत हों। चलना चाहिए घर तरफ, मोर माँ अउ बाबूजी मोर इंतजार करत होही। हो गो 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 गो, ला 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 रे ला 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 ला। हो गो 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 गो, ला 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 रे ला। माँ। बेटा। पाँव परत हों माँ। खुशी रह बेटा, खुशी रह गा। बाबूजी, पाँव परत हों बाबूजी। बाबूजी, जब तुमन मोला शहर ले गांव भेजेव, गांव ले शहर भेजेव, त बढ़िया खुशी खुशी ले रायपुर शहर भेजेव बाबूजी। जब मैं रायपुर शहर ले कमा के आथों, ते उदास कइसे बाबूजी? मैं अपन दुख ला काला बताओं बेटा। बाबूजी! बाबूजी, अइसे का बात होगे बाबूजी? बेटा कृष्णा। हाँ माँ। तोर बाबू तोला का बताही गा? सरी बात ला मैं बतात हूँ बेटा। बेटा, लकड़ी घुना ला दुनिया हा देखथे गा, फेर तन के घुना ला कोई नहीं देख सके कृष्णा। माँ, ते मोला साफ साफ बतास काबर नहीं माँ? अइसे हमर घर में कोन से का बात होगे माँ? बेटा, हमर 2 एकड़ जमीन ला वो ठाकुर हा अपन नाम में करके स्टाम्प में दस्तखत करा के तोर बाबू ला मार के निकाल दिस कृष्णा। माँ, ओ ठाकुर के अतिक औकात बढ़ गे हे माँ, हमरे बगीचा में आके मोर बाबूजी ला मार दिस। छोटे से जमीन के लालच में आके जबरदस्ती मोर बाबूजी ला स्टाम्प पेपर में दस्तखत कराए हे माँ। दस्तखत कराए हे बेटा? नहीं माँ, वक्त अउ हालत कोई ला नहीं पहचाने माँ। तब तो महूँ कसम खात हों तुंहर दुनों झन के चरण के माँ, जब तक वो ठाकुर ला तुंहर चरण में नहीं झुकाहूँ, तब तक मैं भी चैन के नींद नहीं सों माँ। बेटा कृष्णा। हाँ माँ। जब ले बगीचा ले तोर बाबू आहे गा, ते बगीचा, ते बगीचा का बेटा, घर ले तक नहीं निकले हे गा। हाँ माँ। बगीचा का हाल चाल हे तेन नहीं देखेन कृष्णा, ते बगीचा डहन जा बेटा, भात अउ साग ला तोर बाबू कर भेजात हों मोर लइका। ठीक हे माँ। ला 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 ला। गे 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 गे। दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता। जाके तू बता, जाके ना बता, जाके तू बता, जाके ना बता। दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, तेरा नाम पता, तेरा नाम पता, तेरा नाम पता। संगवारी हो, ए रस्ता में चलत हों ना, मोला एकेच ठो बात याद आत हे। जब मैं शहर कमाय जात रहेंव ना, तो इही जगह में एक झन टूरी मोला थप्पड़ मार रिहिस यार। अच्छा, अच्छा, ये अरे रे दौलत राम के चिटियाहा टूरा। अरे, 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 अरे। हाँ, ये ना बगीचा में कतिक नंगत कुचरे रिहिस हे। हाँ, हाँ, हाँ। शहर में जाके चिकना गे हे बिया। चिकना गे। लेकिन वो थप्पड़ नहीं दोस्त, मोर दिल में ओहा कांटा बन के चुभत हे। रहि रहि के ओ टूरी के सुरता मोला सतात हे।